तिवारी जी अच्छा कलाकार बाड़न देवरिया के वो हमारे संग में गौले हो जौना में ये गीत हम गौले रहने महुआ टीवी में चाचा जी जौना भी मनोज तिवारी जी दिल्ली में सांसद बनी भोजपुरी के सुपरस्टार उनकर जौन अभी पत्नी बाड़ी जेकर नाम है सुरभि शाह आ प्यार ऐसा चीज है कि सुरभि शाह से तिवारी हो गई उनका खातिर हम चप्पल शरीफ रोकले बने वो हमारे दोस्त है आज भी माने ली उनके ही संग में हम महुआ टीवी में जब गावे गई तो ये सौभाग्य प्रभु के कृपा यूट्यूब वाला भाई के देन कि गीत के आज भी सुन के आदेश दिले वालो सुंदर गीत बा कि दुमका में झुमका है रवलू अरे काशी में कनवाली हम पूछली अरे तोहरा उठ के लाली हो उनकर अनुज भैया हो उनकर अरे नथिया बरामद भइल हमरा रंगीला जिला भभुआ से उनकर नथिया बरामद भइल हमरा रंगीला जिला भभुआ से बरामद भइल हमरा रंगीला जिला भभुआ से उनकर नथिया बरामद देखो वो में बहुत सारा गीत गौले बनी आज सुनाइए थी भाइयों के धन्यवाद बा वो में को गीत गौले रहनी जो ना गीत पर पवन सिंह जी नाच दिखले मेहरारू अपना पियवा के इंतजार करो तरी तो कह तरी ततली बेहुड़िया के दूधावा से रोइले ततली बेहुड़िया के दूधावा से रोइले पढ़निहार पियावा ओ वही पढ़ के नायले पढ़निहार पियावा ओ वही मुखौन कर पूर्णिमा के चंदा जैसे मनुष्य के गले परे फंदा पान दबवले गाल में चपले चले जवनिया भागलपुर शहर में रवलू तू 9 लाख हार हुनकर बाली बरामद भइल हमरा रंगीला जिला भभुआ से उनकर नथिया बरामद भइल हमरा रंगीला जिला भभुआ से उनकर बाली बरामद भइल हमरा हो रंगीला जिला भभुआ से नथिया बरामद भइल हमरा हो रंगीला जिला भभुआ। क्या बात है गाओ दीदी और रघु बाबू।